तुमको ये गीत गाया की कहला स्वर पकेल काहेकि मो दिह रह कोनी कौन स्वर पके तमे जो स्वर पकेबो हां मो सेई स्वर रे स्टाइल मेकअप करी गीत बोली मु जो स्वर रे गाई देबी गीत तुम सही स्वर रे गीत गाइबो अरे तुम इंग्लिश रे गान देखिबो हां इंग्लिश रे मेकअप करी अच्छा का देखो देखा तो आज्ञा मु टिके सही स्वर रे गाई देली कोन ना मालिका दुई पद ए जो हमर सिसमन गाइले अरुआ संग को डालली अच्छा देखिबे मु जो स्वर रे गाइबी अच्छा तुम केमनी सही स्वर रे गाई पारुछो तो मो ठियाई पड़ी छ अच्छा खले सुनिबे कुणी को जन देई करे मन जहां जहां न्याय मन हे आलोचना ए दोसा दोस तिले मोर करिबे मजन कमी बागुण रे क्षमा पमा सारू गोटा देबो आलू गोटा देबो मा सारू गोटा देबो अंडा गोटा देबो पंडा पुओ देखाइबो पंडा पुओ पंडा ए हायो रे पागल मन भूली गलु केन चितमती न देलु रे गोविंद चरण जय जय दिन कृष्ण बजार धर ओताई को जनबार करुणा सागर आये तोई किरी गामो को मारो मारो पंडा पुओ मागी मागी न पूरी लाथा फाइना न पूरी लाथा भाई मोर पूरी पाला गाई जाई थिले भाउज को टोका माने टेकी नेई गले आहा टेकी नेई गले भाई तमे कोन में उठिलो पारिबनु को तो भाउज को टोका माने टेकी नेई गले तो जो फुटा भाई तम भाउज कथा कहले की तार भाई की से गोठलो भाई नहीं सुन सुजनर जो हमर दउची प्रोग्राम शरण शरण हां मु सही रे स्वर पगैली की खाली से शरण सही स्वर गीत दुई पद गाइले तमे मेकअप करियो बोली कहितिला ना मेकअप करी गाइलो बहुत भलो कल भलो गाइलो कोन हेला हेले के अंतिम पदर भाई को मर्म कथारे काई कहि देलो कहिलो सोनाटी भाई मोर पूरी पाला गाई जाइथिले भाउज को टोका माने टेकी नै गले काहे की टेकी नै गले कथा अछि बोली ना अरे भाउज को ठारे गोटे फिड्स रोग थिला हां माने ओडिया रे होची अपस मारना हां इंग्लिश रे फिड्स रोग ये निया को देखले पानी देखले मारिबो भाउज गाधी जाइथिले पोखरी की से रोग माइला जदी माइला पानी रे पड़ी गले भाउज गां टोका गाधौथिले भाउज को टेकी की नै मेडिकल गले भाई ओका भलो भलो ता भितरे किरे सुंदर कथा पद अछि लुची जो बंधु माने टेकी की नहीं कि मेडिकल गले तमे आउ कोन भाबिले की नहीं नहीं आ किछ भाबन बस मनौना करबनी नहीं आगे सारे ताका साइड गाई देथिले हां ताका स्त्री कोन सोदा गाली करिवे एपे भी देखिले सोतुती पता ओहो आगे तेरे दुनिया रे स्नेहमय मां पर कही नाही नाइ नाइ स्त्री पुणी स्त्री से स्त्री को एते प्राधान्य कोन पे दउछो स्त्री जहा करछि मां करिनी अरे मां जा करे केही करि पारे ना मो स्त्री जहा करछि मो मां करिनी मु कहछि मो कथा अच्छा आउ सुनो सुनो मु दुई पद कहिबी मां कोन करे और स्त्री कोन करे प्रमाण करिबा आज्ञा नयागढ़ जिल्ला रे कवि मालेश्वर ग्रामर पूज्य महोदय भागवत प्रधान संकीर्तन गणेश उपाधि प्राप्त जो पूज्य महोदय मोर आम ठर चली गले अनेक दूर से पूज्य महोदय केबे भी मने पड़ते केबे भी मने पड़े महोदय को लेखा दुई पद गोटे पद आज्ञा मां कौन करे आ स्त्री कौन करे मां आ स्त्री मध्य पार्थक्यटा कौन कहले भल दरब ये पाइले जननी मो पाई टिके साइतिबो मो पाई टिके मां मो पाई टिके के भारी जा भाबिबो भलो मंद केते खाउथिबो भलो मंद निछक सत्य कथा आगे पड़िशा घर हेउ बा बंधु बांधव घर हेउ
ଘରୁ କଣ ଟିକେ ଭଲ ଜିନିଷ ଆସିଛି ଭଲ ଆସିଛି ଘରେ ପୁଅ ନା ନାଇଁ କଣ କାମରେ ଯାଇଛି ନୟାଗଡ଼ ଯାଇଛି କାମ ସାରି ଫେରିଲା ବେଳକୁ ସନ୍ଧ୍ୟା ବେଳ ହେବ ଯାହା ହବ ମା ପାଟିକୁ ସେ ଜିନିଷ ଯିବ ନାଇଁ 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 ମା କେବେ ଖାଇଦବ ନାଇଁ ମା ଖାଇବନି କାନିରେ 7 ଗଣ୍ଠି ଦେଇ ସେମିତି ସାଇତି ଥିବ ଶିକାରେ ଟଙ୍ଗେଇ ଥିବ ମୋ ପୁଅ ଆସିଲେ ଖାଇବ ହେଲେ ସ୍ତ୍ରୀ ସ୍ତ୍ରୀ କଣ କରିବ ସ୍ତ୍ରୀ କହିବ ମୋ ସ୍ୱାମୀ ଯାଇଥିଲି ପାଲା ଗାଈ ଚୁଡ଼ା ଭଜା ଲଙ୍କା ଲୁଣ ମିକ୍ସଚର ପିଆଜ କେତେ ରୁଟି ଭଜା ଡାଲମା ଖାଇକି ଆସିଥିଲି ଏ ପଡିଶାର ଆରିସା ପିଠା 4ଟା ଦେଇଥିଲି ଆଚ୍ଛା ତାକୁ ଅଣ୍ଟି ରଖିଥିବ ଡାହାଣ ହାତରେ ଘର ଓଳଉଥିବ ବାଁ ହାତରେ କହିବ ଦେଖିଲେ ସ୍ତ୍ରୀ ପିଆଇ ଦବ ମା କିନ୍ତୁ ସାଇତି ଦବ ତା ପୁଅ ଖାଇବ ବୋଲି ସାଇଯିବ ସ୍ତ୍ରୀ ପିଆଇବ ତାପରେ ଆଉ କଣ କରେ ମା କଣ କରେ ସ୍ତ୍ରୀ ମୋ ମା ମାନେ ଘର ଭିତରେ ବସିଥିଲେ ବାହାରକୁ ଆସିଲେଣି ମା ମାନେ ଯୋଉଠି ନଥିବେ ସେଠି ପାଲା ଲାଗିବନି ଭଲ ଆଜ୍ଞା ହଁ ଶକ୍ତିମୟୀ ପରା ସିଏ ନଥିଲେ ଶକ୍ତି ଆସିବନି ଆଉ ଶକ୍ତିମୟୀ ମା ଦୁର୍ଗାଙ୍କର ପୂଜା ସହଜେ ତମେ ମା ମାନେ ଘର ଭିତରେ ବସିଲେ ହବ କି ତମରି ମାନଙ୍କ କଥା ପରେ କହୁଛି ମା ଆଉ ସ୍ତ୍ରୀ ମଧ୍ୟରେ ପାର୍ଥକ୍ୟ କଣ ହଁ ଆଜ୍ଞା ଗୋଟିଏ ପଦ କଲେ ଋଷି ଗଲେ ପୁଅ ଖୁସି ହୋଇ ମା ପଛରୁ ଡାକିବ ପଛରୁ କର କର ହସି ଭାରି ଯେ ରହିବ ଦରକାର ନାହିଁ ଯାତ୍ରା କଥା କଟାକଟି ହେଇ ଘରେ ଟିକେ ଝଗଡା ଆରମ୍ଭ ହେଇଛି সেই কথাও কেন্দ্র করে পুয়াটা ঘর রুষিয়ে পড়ে যাচ্ছে ଯୋଉ ପୁଅଟା ରୁଷିକି ପଳେଇ ଯାଉଛି ତା ମା ଆଉ ଘରେ ବସିବ ପୁଅ ପଛେ ପଛେ ଦୌଡିବ ମୋ ଧନଟା ମୋ ସୁନାଟାରେ ତୁ ଚାଲିଗଲେ ମତେ ମା ବୋଲି କିଏ ଡାକିବ ଶୁଣେ ମା ତୁ ଭଲରେ ଥା ମୁଁ ଯାଉଛି କେରଳ ତୋତେ ଦଣ୍ଡେ ନ ଦେଖିଲେ ମୁଁ ଅନ୍ଧୁଣି ହେଇଯାଏ ରେ ମୁଁ କେରଳ ଯିବି ମା ମୁଁ ଆଉ ଆସିବିନି ଏ ଘର ତୁଣ୍ଡରୁ ଟିକେ ମା ଡାକ ନ ଶୁଣିଲେ ମୋ ଆଖିକୁ ନିଦ ଆସେନି ରେ ଧନ କଣ କହୁଛୁ ମା ତୁ ହଁ ତୋ ଆଖିକି ନିଦ ଆସିବନି ତୋତେ ନ ଦେଖିଲେ ଥରେ ଧନ ଇଏ ମନ ବୁଝେ ନା ତୋର ମା ଡାକ ନ ଶୁଣିଲେ ନିଦ ହୁଏ ନା ନିଦ ହୁଏ ନା ନିଦ ହୁଏ ନା ତୋତେ ନ ଦେଖିଲେ ତୋର ମା না গলে তু গোঠাকু যমুনা তু থাকু গলে তু চাহি চাহি দিন সরে না তোতে ন দেখিলে ঘরে ধন মন বুঝে না তোর মা ডাক ন শুনিলে নিদ হুয়ে না নিদ হুয়ে না নিদ হুয়ে না কেতে মিঠা মিঠা কথা কই মা ডাকি দেব কানি পণতরে পছি পাছি দেব ধুলি ঝাড়ি দেব মা বলি মো কিয়ে হব কি হব মা পরে কেহি নাই কে নাই হেলে স্ত্রী পুনি স্ত্রী স্ত্রী কইব রাত্রে ঝগড়া হইଥିବ রাত্রে কিছু কহিবনি কইব সকাଳ পাউ তোর দিনକୁ মোর দিন সকাଳ পাইলা গোটে ভিড়া ভিড়ি ହେଲା তম তম হকি দাଣ୍ଡ দুয়ার গলা দাଣ୍ଡ দুয়ারে স্বামী বসଛନ୍ତି পিন্ধারে কলা যারে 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 চৈতা আরে তু মরি গলে মোর সেই জায়গায় রহ এইটিকি তো জানি ଯିବ ଆପଣ ମାନେ ଜାଣି ପାରିଲେ କି କଣ କହିଲେ যা যা রে চৈতা তু মরি গলে মোর কেতে অঙ্গ শপথ দেখিলে জননী